साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवाला स्वयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस तसकं हे नांजाःगु विराट नेपाल भाषा साहित्य गुथिं छु छु यानाच्वन, न्हूगु ज्याखँ गय् खः गथे खः, थुकिया बारे झीसं थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। स्टुडियोलय् दी विराट नेपाल भाषा साहित्य गुथिया नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु। महेन्द्र गोपालजु, ज्याझ्वःस लसकुस। हजुर। ज्वजलपा। ज्वजलपा, सुभाय्। आः विराट थ्व इलय् चाहिँ छु छु ज्याखँय् तक्यनाच्वंगु दु? विराट आः ला चाहिँ थःगु छेँ दनय् ज्याखँय् हे तक्यनाच्वंगु जुल। विशेष यानाः आः स्वयाः 61 दँ न्ह्यः पलिस्था जुयाः निरन्तर साहित्य सम्मेलन, साहित्य गोष्ठी व नेपाल भाषा साहित्यया थपुया निंतिं ज्या याना वयाच्वंगु साहित्य सम्मेलनया थःगु छेँ मदयाः, थःगु चाहिँ गु सामानत खनी, थःगु चाहिँ अभिलेखत थासय् लाके मफुपति छगू पीडा, अले सामानत थासय् तये मदइपति अवस्था, भौचां पिलि ल्ह्यः थें धाइ नि, भौचां पि ल्ह्यः थें उखे थुखे वनेमाः बाध्यता त ज्यंकेत छकूचा जूसां छेँ दत धाःसा थःगु स्थायित्व दइ धइगु कारणं यानाः छगू छेँ दनय् ज्याखँय् तक्यनाच्वनागु दुसा साहित्य सम्मेलनयात नं त्वाः मदय्क निरन्तर न्ह्याका हे च्वनागु दु। नापं चाहिँ इलय्ब्यलय् विधानं बियातःगु भाला कथं दसिया स्वंगू साहित्य गोष्ठी यायेमाः। उकियात विराट साहित्य चिमुंज्या धयाः यानातःगु दु। विराट साहित्य चिमुंज्या, अले विराट साहित्य सम्मेलन जुयाच्वंगु दु। उकी नाप नापं आः चाहिँ गुबलें गु गोष्ठी, गथे कि चाहिँ आः थ्व झी नेपाल भाषा सफू च्वइपिन्सं च्वयाच्वंगु दु। थःगु हे चाहिँ नि दान तयाः पिथनाच्वंगु नं दु, तर पाठकत लुइके फयाच्वंगु मदु, ब्वनामिपिं लुइके च्वने फयाच्वंगु मदु अवस्थां यानाः सफू पिहां वः ला पिहां वः जुयाच्वंगुलिं छगू नेपाल भाषा सफू बजारीकरण गुकथं यायेमाली धकाः गोष्ठी नं याये धुन झीसं। अले थुसी चाहिँ सूर्यविनायक नगरपालिकाया ग्वाहालिखे, दां ग्वाहालिखे, आः झी नांजाःपिं ख्वपय् च्वंपिं विशेष यानाः छगू नगरपालिकां तःगु शर्त मध्ये ख्वप जिल्लायापिं जुइमाः धाःगुलिं ख्वपयापिं चाहिँ छगू वरिष्ठ साहित्यकारपिन्त जिमिसं चितलाङ, तिस्तुङ, पालुङ, अले अन हेटौडा तकयागु छगू चाःहिकेगु, अले अन साहित्य गोष्ठी यायेगु, नेपाल भाषा व नेपाल भाषा साहित्ययागु विशेष अन च्वनादीपिं नापं चाहिँ सहलह याकेगु ज्याझ्वः नं चाहिँ थुसी झीसं क्वचाय्कागु दु। अले छगू चाहिँ नि थुसी विशेष यानाः चाहिँ संगठन सुदृढीकरणया दँया रूपय् झीसं चाहिँ नि योजना दय्काः ज्या यानाच्वनागु दु। विशेष यानाः आः 50 दँ च्वय्यापिं ला ज्या यानाच्वंगु दु, उकिं क्वय्यापिं मदये धुंकल। धायेबलय् चाहिँ नि कन्हय् वनाः विराट व विराट थयागु संस्थायात गुकथं चाहिँ छगू निरन्तरता बियु, थुकित गुकथं न्ह्याका यंकेगु धइगु सन्दर्भय् उखुन्हु तिनि हे विराटया दुजःपिनि दथुइ थुकियागु चाहिँ नि निरन्तरताया निंतिं न्हू पुस्तायात छगू वय्कःपिन्त चाहिँ नि विराट गुथि दुतिनेत छु याःसा जी धइगु गोष्ठी छगू नं क्वचाय्कागु दु। अथे आः मेगु चाहिँ नि नेपाल नेवाः देय् दबूयात लसकुस यायेगु उन्थुं झीसं चाहिँ नि व ग्राफय् स्वयेगु इलय् चाहिँ नि निलाय् छगू ज्या यायेमाः धइगु मान्यतां न्ह्यज्यानाच्वनागु दु। आः थ्व हे झ्वलय् दु नि, साहित्यिक ज्या यायेगु झ्वलय् हे छगू लसताय्गु खँ नं वयाच्वंगु दु। व लसताय्गु खँ धइगु छु धाःसा चाहिँ जिमि विराटया न्हापाया नायः, अले मदये न्ह्यः तक सल्लाहकार जिमि झी नेपाल भाषा साहित्यया आधुनिक चिनाखँ विधाया न्ह्यलुवा कवि धकाः नं धाइ वय्कःयात। पूर्णबहादुर वैद्यजु, आः वय्कः कोरोना जुयाः मरु जुल, 2 दँ दइन। आः थ्व इलय् चाहिँ वय्कःया तिरिमय्जु मीरा शाक्य वैद्यजु नाप सहलह यानाः वय्कःपाखें हे प्रस्ताव खः थ्व। झी विराटं वय्कःपिन्त प्रस्ताव याये स्वयाः वय्कःपिन्सं हे, वय्कलं विराट, विराट धकाः सदां विराटयात मतिना यानादी। आः वय्कःया अन्तिम यात्राय् नं विराट हे चाहिँ नि वय्कःयात चाहिँ नि अन तक थ्यंकेगु ज्या चाहिँ नि विराटपाखें हे जुल। अथे जूगुलिं वय्कःया लुमन्ति सदां ल्यंका तयेया निंतिं छगू कोष चाहिँ नि दय्केमाः, व कोष चाहिँ नि वय्कलं धयातकादीगु नं खः, जिगु इच्छा नं खः धकाः थ्व झी उखुन्हु वैशाख 3 गते वय्कलं चाहिँ विराट पूर्ण वैद्य लुमन्ति सिरपाःया निंतिं 10 लाख दां बियादीगु दु। अले नापं चाहिँ विराट छेँ दय्काच्वनाथाय् छगू पुस्तकालय व्यवस्थापन याये निंतिं धकाः 2 लाख थप यानाः 12 लाखया वय्कलं बियादीगु दु। आः थ्व विराट पूर्ण वैद्य लुमन्ति सिरपाः, आः झीसं आः वइगु ब्याजं ला गाइ मखुत, 1 लाख दांया चाहिँ नि सिरपाः बीगु धइगु खँ खः। 2 दँया छकः बीगु जुइ। आः थ्व दँयात चाहिँ नि गाइ मखुत, ब्याजं ला मगाइगु अवस्था वल, छु याये धाइबलय् चाहिँ नि हानं चाहिँ मीरा भाउजु नं, आः मगाःक्व हानं जिं बी का व धकाः धयादिल। छगू चकं नुगलं वय्कलं थ्व गु सिरपाः स्वनादिल। उकिं नं छगू नेपाल भाषाया चाहिँ नि ज्यायात न्ह्यःने यंकेया लागि निंतिं चाहिँ नि उकिं चाहिँ नि ज्या याइ धइगु चाहिँ नि जितः ताः। आः व सिरपाः सुइत बीगु धइगु पति खँय् सहलह जुयाच्वंगु हे दनि अझ नं। तर झीसं प्यंगू लागायात चाहिँ कय्च्याना वनेमाला धइगु खँ। छगू लागा न्हापांनिसें आःतक दिपाः मकासें नेपाल भाषा, नेवाः जाति, नेवाः तजिलजि ज्या यानाच्वंपिन्त लाइफटाइम एचिभमेन्ट अवार्डया रूपय् चाहिँ नि थ्व सिरपाः 2 दँय् छकः बीगु धइगु चाहिँ नि छगू खँ जुयाच्वंगु दु, प्रस्ताव चाहिँ नि विराटपाखें। अले अन सुनां मेपिं छम्ह निम्ह साहित्यकारपिनिगु खँ स्वयाः वय्कलं च्वखं व चिनाखँ विधाय् एकदम योगदान याना झाल। उकिं नं बीमाः धइगु खँ वयाच्वंगुलिं सफू ला यक्व पिहां वयाच्वंगु दु। आः झीसं न्हाचः बजारीकरणया खँ कयाः भचा दुवाले माःगु खँ चाहिँ नि थुकी छु दु धाःसा, झीसं गुलि स्तरीय सफू च्वयाच्वना। छगू च्वय्‌या निंतिं जक च्वयाच्वना ला कि अथवा चाहिँ नि साहित्यिक छगू प्रवर्धनया निंतिं आजुमूलक साहित्य च्वयाच्वना धइगु नं दु। आः सफू पिहां वःगु जकया हिसाबं मखु कि, पूर्ण वैद्यजुं गु स्तरया कृतित बिया झाल नि, अज्याःगु स्तरया कृतित पिहां वल धाःसा झीसं चाहिँ नि उकिं नं थ्व सिरपाः बीमाः धइगु पति खँ वयाच्वंगु दु। अले मेगु धइगु चाहिँ नि नेपाल भाषाखय् पूर्ण वैद्यजुया व्यक्तित्व व कृतित्वखय् पीएचडी वा स्नातकोत्तरय् थेसिस च्वयादिल धाःसा उकित नं झीसं बीमाः धइगु खँ वयाच्वंगु दु। अले नापं चाहिँ नि आः वय्कलं योगदान याना झाःगु विराट नेपाल भाषा साहित्य गुथियात चाहिँ छगू प्रवर्धनया निंतिं योगदान याना झाःपिन्त नं थ्व बी फइ धइगु थ्व प्यंगू लागा झीसं चाहिँ नि प्रपोजलया रूपय् चाहिँ नि तयागु दु। आः थ्व वैशाख महिना दुने छगू व सिरपाः बीगु पति विनियम दय्काः सहलह यायेगु ज्याझ्वः यायेगु खँ नं चाहिँ नि जुयाच्वंगु दु, व नं याये झीसं। आः उकिं लिपा थ्व 1143 दँया विराट सम्मेलन, 92गूगु विराट सम्मेलनया दबुलिं थ्व सिरपाः चाहिँ नि छम्हसित बीगु दायित्व नं विराटया ब्वलय् वःगु दु। आः छिं नकतिनि न्ह्यथनादीगु मध्ये तसकं हे चासोया विषयवस्तु दु, छगू बजारीकरण, अले न्हू पुस्तायात लःल्हायेगु सन्दर्भय् ला गोष्ठी याना धयादिल। मखु ला, थ्व गोष्ठी चाहिँ छु छु निष्कर्ष पिहां वल? आः गोष्ठी चाहिँ विशेष यानाः थ्व च्वमि पिकाकपिसं थ्व बजारीकरणया सन्दर्भखय् बजारय् सफू पसलय् जक सफू तये ज्यू अवस्था मरु। आः कतिपय चाहिँ झी गुलि नं साहित्यकारपिसं ला सितिकं इनाबीगु ज्या नं यानाच्वंगु दु। आः सितिकं इनाबीगु अवस्थाय् नं चाहिँ लेखकयागु चाहिँ जिगु गु लगानी खः व आर्थिक लगानी व उठे जुइमाः, व चाहिँ वयेमाः धइगु पति रिटर्नयागु गु परिस्थिति खः, व ला चाहिँ मदयाच्वंगु हे दु। आः थज्याःगु चाहिँ थम्हं हे लाये तयाः गुलि पिहां वइ ले सा सफू, व जुइ मखुत। अथे जूगुलिं आः थौं नेपाल भाषाया दुने क्रियाशील जुयाच्वंगु खलः पुचःपिन्त छब्व अन कमिसनया रूपय् थुलि व खलः पुचःया निंतिं व थुलि चाहिँ च्वमिया निंतिं अथवा पिकाकया निंतिं धइगु छगू नीति वनेमाः। गथे कि आः विराटया चाहिँ 105 म्ह जीवंकाछि दुजः दु। 105 म्ह जीवंकाछि दुजः दइच्वंगु विराटय् बच्छिसिनं जक काःसां नं चाहिँ नि 72 म्ह, 75 म्हस्यां ला सफू न्यानाबिल धाःसा उकिया छुं प्रतिशत गुथित दइगु जुल, छुं प्रतिशत पिकाक अथवा च्वमियात दइगु। आः थुकथं चाहिँ नि छगू सञ्जाल दय्केमाः धइगु पति हिसाबं चाहिँ नि छगू निष्कर्ष पिहां वःगु दु। अथे जुल धाःसा चाहिँ नि निखरं चाहिँ नि छगू ग्वाहालि जूवनी। सफू पिकायेत नं उकिं तिबः बियाच्वनी। अले संघ संस्था चले यायेत नं उकिं चाहिँ तिबः बियाच्वनीगु पति छगू प्रयोग यायेगु ला धइगु पति सहलह जूगु दु। विशेष यानाः चाहिँ थुकथं वनेमाः धइगु खँ चाहिँ नि जुल। अले न्हू दुजः दय्केया निंतिं चाहिँ विशेष यानाः थौंया न्हू पुस्ता छगू झी उपभोक्तावादी समाजया चाहिँ नि उकिं प्रभावित जुयाः चाहिँ नि जूगु दु। थज्याःगु ख्यलय् लगे जुइपिं ला उलि मरु। तर अय् खःसां तबि नं झीसं विराटया दुजःपिन्त चाहिँ नि छु धया धाःसा, जि बौ छु याः जुल, जि मां छु याः जुल, न्ह्याबलें विराट धकाः वंगु दु, उ कार्यक्रम धाःगु दु, थ्व कार्यक्रम धाःगु दु। झीसं झी लिपाया पुस्तायात सेयर याना ला कि मयाना झीसं? व झी मतलब याये हे माःगु ज्याय् लगे जुयाच्वना ला कि अथवा व न्हू पुस्ताया दथुइ थुपिं म्वाःमरुगु ज्याय् लगे जू धइगु पति दृष्टिकोण दय्केत झीसं चाहिँ नि ग्वाहालि यानाच्वना। थुकी चाहिँ झी दुवाले माल। धायेबलय् चाहिँ आः झीसं मेपिनि मस्त, मेपिं ल्याय्म्हपिन्त आकर्षण याये मफुसां झीसं थः मस्तय्त ला याये फइ। थः मस्तय्त यानाः चाहिँ छगू थ्व गुथि वनाः, थ्व विराटय् वनाः थुकथं जिमि बौपिं, जिमि मांपिं थज्याःगु किसिमं थःगु जातिया हिसाबं, थःगु चाहिँ नि साहित्यया हिसाबं, थःगु भाय्‌या हिसाबं जुयाच्वंगु खः धइगु पति ध्वाथुइकेगु ज्या छगू यायेमाल। व याइगु इलय् चाहिँ न्हू पुस्तायात चाहिँ नि पाखं चाहिँ नि स्वंगू अपेक्षा झीगु यायेमाः धइगु प्रस्तुति यानागु जुल। आः स्वंगू अपेक्षा धइगु छु धाःसा चाहिँ नि झी गथे जुया, अथे हे झी काय् म्ह्याय्‌पिं, झी भौपिं, गन तक फु झी छय्‌पिं, अन तक चाहिँ नि व चाहिँ नि झीसं याना थें तुं छगू कार्यकारी ज्याखँय् लगे जुइगु जुल धाःसा दकलय् बांलाःगु चिज जुल। मखु, उकथं जुइ फइ मखु धाःसा चाहिँ नि अप्वः मस्त थौंकन्हय् देशं पिने विदेशय् च्वनाच्वंगु दु। आः विदेशय् नं छगू चाहिँ नि भाषाया जागरण ला वयाच्वंगु हे दु। आः अथे वनाच्वंम्ह मनुखं अथवा चाहिँ झी न्हू पुस्तायाम्ह चाहिँ झी काय् म्ह्याय्‌पिसं विराट सम्मेलनया निंतिं छगू दां ग्वाहालि यानाच्वनीगु दँय् थुलि, थुलि, थुलि जिं ग्वाहालि यानाच्वने धइगु छगू प्रतिबद्धता दत धाःसा, व अथवा थः च्वनागु थासय् चाहिँ नि थुकिया प्रचार प्रसार यानाः छुं दां चाहिँ नि म्हया दुनि, उकित चाहिँ नि बिउगु पति भूमिका म्हितल धाःसा व नं छगू तःधंगु पति योगदान जुइ। अले स्वंगू खँय् चाहिँ नि, मतलब, थन हे च्वनाच्वंगु दु, तर ज्यासना पुचलय् च्वनाः ज्या याइगु पति अवस्था मन्त धाःसा कम से कम विराटया ज्याझ्वः जुइबलय् अन ब्वति कयाः छगू चाहिँ नि स्वकुमि, न्यनामि यायेगु हिसाबं वइगु जक वातावरण दय्के फत धाःसा नं कन्हय् वनाः ति जक, आः छकलं थुं मजूसां ति जक, मतलब चाहिँ नि भाषा साहित्यया ख्यलय् दुनि, अन चाहिँ नि थुकित चाहिँ नि लिपा थ्यंक ताःई तक न्ह्यःने यंकेत न्हू पुस्तापाखं ग्वाहालि जुइ धइगु छगू चाहिँ नि अन सहलह जूगु दु, अन प्रस्तुति यानागु दु। आः चाहिँ नि छुं ई लिपा हे जुइगु अवस्था दुनि। आः फुक्कस्यां थः मस्तय्त अन दुजः दय्के फइ धइगु नं मरु। मतलब गुलि फत उलि दय्काः, आः थ्व स्वंगू मध्ये गु तःखँय् च्वनाः ज्या याइगु खः, उकथं चाहिँ नि भतिचा वय्कःपिन्त चाहिँ नि उत्साहित यायेगु, उत्प्रेरित यायेगु, अले चाहिँ नि दुजःया नं चाहिँ नि गुलि फु उलि न्ह्यःने यंकेगु पति ज्या मयात धाःसा लिपा विराटया छेँ दनाः छुं अर्थ दइ मखु। सम्मेलन यानाच्वनां नं छुं अर्थ दइ मखु। गु आः सनाच्वंगु पुस्ता खः, व पुस्ता मन्दकिं विराट नं मदय् वनी धइगु चिन्ता, छगू तजिक अन चाहिँ नि दुग्यंक नुगः खँ ब्याकेगु चाहिँ नि ज्या जूगु दु। कतिपय चाहिँ नि झी अन दुजःपिसं ज्यू, थ्व स्वंगू मध्ये छगू खँय् आः छेँय् छेँय् वनाः छकः सहलह याये, सहलह यानाः चाहिँ उमित नं छगू योगदान याकेगु वातावरण दय्केमाः धइगु वाःचाय्केगु ज्या जूगु दु। थ्व हे व गोष्ठीयागु चाहिँ उपलब्धि ताय्काच्वनागु दु। धाःसा आः थ्व जिताः खँय् चाहिँ विराटं चाहिँ भूमिका म्हितेगु जुल। हजुर। आः बजारीकरणया नाप नापं चाहिँ ल्याय्म्हतय्त न्हू पुस्तायात दुत हयेगु निंतिं न्हापा लाक हे विराटं लिड याइ। यायेगु कुतः जुयाच्वंगु दु। आः थ्व छगू हिसाबं चाहिँ यदि अन सफल जुल धाःसा मेमेगु संघ संस्थाय् नं थ्व मोडल ला यंके हे जिल नि। मतलब कुतः जुयाच्वंगु दु। आः मेमेगु खलःपुचलं नं यानाच्वंगु दु जुइ। आः तर चाहिँ नि विराट चाहिँ नि छगू ऐतिहासिक हिसाबं वइच्वंगु व थुकी न्हापांनिसें सनाच्वंपिं नायःपिं, ज्यासना पुचःया दुजःपिं जक मखु कि साहित्य च्वइपिं सकसियां उलि हे मतिना यानातःगु पति संस्था जूगुलिं थुकिया दायित्व भचा चाहिँ नि अप्वः। अथे जुयाः थुकथं चाहिँ नि सोचे यानाच्वनागु दु। आः स्वस्वं वने गुलि तक ताःलाइ। न्हाचः छिं नां कयादीगु झ्वलय् पिने पिने नं आः साहित्यकारपिन्त यंकाः चाहिँ अन ज्याझ्वः याना धकाः धयादिल ला। हजुर। आः पिने चाहिँ नेपाल भाषाया साहित्य ख्यः चाहिँ गुलि तक चकना वनाच्वंगु दु? छिकपिन्सं छु विश्लेषण यानादिया अथे पिहां झायादीबलय्? आः व वनावया आजु धइगु चाहिँ नि छगू गुलि फु उलि जागरण हयेमाः धइगु पति नं जुल। अले उकी नाप नापं चाहिँ नि न्हापांनिसें च्वयादीपिं व न्हूपिं नं खः। साहित्यकारपिन्त छगू चाहिँ नि मतलब रिफ्रेसमेन्ट थें तुं नं यायेगु पति ज्या नं जुल। आः उकिं चाहिँ नि छगू अनुभव छु जूगु दु धाःसा चाहिँ नेपाल भाषाया ज्याझ्वः ज्वना वनेगु इलय् चाहिँ गन नेवाःत दु, अन तसकं माया चाहिँ याइगु जुयाच्वन दु नि। माया याइगु जुयाच्वन, व छगू अनुभूति चाहिँ जूगु दु। वय्कःपिन्सं चाहिँ नि फुचाःकथं जिमिसं छु यायेमाः, गय् यायेमाः धइगु पति खँ ल्हानादिल। थ्व छगू खुसिया हे खँ जुल। अले झीसं अन चाहिँ नेपाल भाषाया आवश्यकता व झीसं थुकित म्वाका तयेत छु छु यायेमाः धइगु नं छगू नवायेगु झ्वलय् धइगु पति जुल। वय्कःपिन्सं थुकित चाहिँ नि बांलाक हे कयादीगु पति खँ दु। आः थ्व तिसुतुंयागु चाहिँ कुन्छा गाउँ धइगु, कुन्छा गां धइगु छगू चाहिँ नि थासय् वनाबलय् छगू न्हू चाहिँ नि अनुभूति वःगु दु। अन मस्त नापं जिमिसं चाहिँ नि नेवाः भाय् हे ल्हाना दु नि। नेवाः भाय् ल्हानाबलय् चाहिँ नि वय्कःपिनि अनयागु स्थानीयगु भाषिका खः। व भाषिकाके चाहिँ नि मस्तय्सं जवाफ चाहिँ ब्यू, लिसः चाहिँ ब्यू। मस्तनिसें व यानाच्वंगु दु। अले अनयागु चाहिँ नि खँ ध्वाथुइकेगु। अले अन झीसं चाहिँ नि साहित्य मुंज्या नं याना, साहित्य विराट साहित्य चिमुंज्या धकाः नं याना। चिमुंज्या यानाबलय् प्रत्येक छेँखा पतिकं चाहिँ नि अन पिहां नं झाल। 150-200 मनू चाहिँ नि न्ह्यःने च्वने झाल। अले अनयापिं हे प्यम्ह न्याम्हस्यां धयादिल कि जिपिं ला चाहिँ नि छिकपिन्सं ल्हाइगु भाय् ला मस्यू, तर चाहिँ नि जिमि हे भाषां खँ ल्हाये ज्यू ला धकाः चाहिँ नि न्यनादिल वय्कःपिन्सं। अले झीसं आः जिपिं ख्वपय् च्वंपिं, जिमि भाय् नं चाहिँ नि येँय् ल्हाइगु, यलय् ल्हाइगु नापं फरक। आः जिपिं अन वनेबलय् नं जिमि भाय् ल्हाना कतिपय अवस्थाय्। आः थौंकन्हय् चाहिँ नि आः थ्वं थ्व भाय् ल्हात, वं व भाय् ल्हात मखु ला, नेवाः भाय् ल्हाये माल धइगु जक खँ खः धकाः चाहिँ झीसं धायेसा धन्नु वय्कःपिन्सं थःथःगु भाषां, थःगु भाषां हे चिनाखँ न्यंकादिल दु नि। आः चिनाखँ न्यंकादिउसां नं आः व उकी भतिचा चाहिँ नि आः झी थ्व गु खस भाषा, नेपाली भाषा खँग्वःत नं दुथ्याःगुलिं थुइकेत चाहिँ थाकु मजू। 80 प्रतिशत झीसं चाहिँ नि 80 ब्व खँ चाहिँ थु, 20 ब्व चाहिँ नि थुइकेत भचा थाकु। लिपा जिमिसं थ्व धयादियागु छु, व धयादियागु छु धइबलय् वय्कःपिं तसकं खुसी जुयादिल। अले चाहिँ नि अले अन चाहिँ व झी अन चाहिँ व थाहा नगरपालिकाया उपमेयर नं झाःगु जुल। अले अन झी मकवानपुर जिल्ला समन्वय समितिया सदस्य नं अन हे ग्वसाःलि पासापिं दु जुयाच्वन। वय्कःपिं नं झाल। अले वय्कःपिन्सं चाहिँ आः थ्व छिकपिं चाहिँ नि गयागु प्रोग्राम अन्तर्गत झायागु थ्व, गुकथं धकाः धयादिल दु नि। अले जिमिसं चाहिँ नि थुकथं थुकथं थु किसिमं सूर्यविनायक नगरपालिकाया प्रायोजनय् जिपिं वयागु, वय्कःपिनि ग्वाहालिखय् जिपिं वयागु धकाः धायेबलय् जिमिसं नं ख्वपय् नं ब्वना हयेसा धकाः धयादिल दु नि। छगू दु नि, छगू उपलब्धि व वय्कःपिनिगु जिज्ञासा खनी। व जिज्ञासायात तिबः बीया निंतिं व अले चाहिँ नि झीसं नं थःगु हे भाषां, थःगु हे भाषिकां साहित्य च्वये ज्यू धयागु सन्देश बीया निंतिं व ज्या चाहिँ नि तसकं ताःलाःगुपति अनुभव याना। अले झी नापं झाःपिं साहित्यकारपिन्सं नं न्यंकादिल। छगू इन्फर्मल्ली अनौपचारिक रूपं सहलह अप्वः जुल। अले अन अनं चाहिँ हेटौडाय् नं चाहिँ नि झीसं साहित्य गोष्ठी याना, साहित्य नेपाल भाषा खलः धयागु परि अन दु। अनयापिं पासापिन्सं नं ग्वाहालि यानादिल। छगू न्ह्यइपुक हे व स्वन्हुयागु प्याकेज खः। व सिधःगु चाहिँ नि वाःचाय् का जिमिसं। हजुर। उपलब्धिपूर्ण जुल। अले थुकिया प्रकाशनत नं झीसं इनाबिया। आः ब्वने मं सः धकाः धयादिल वय्कःपिन्सं। गथे सः अथे यानाः ब्वनादिसँ धकाः धयाः ज्या याना। उपलब्धिमूलक हे जू छगू। हजुर। आः थ्व हे दथुइ आः विराटं चाहिँ छु छु ज्या याये धकाः चाहिँ बिचाः यानाच्वनादिया? आः छाय्‌कि पिहां झायादियाः नं पिनेगु नं अनुभव कयादिल, मखुला। आः थथे गोष्ठीतय् नं अनुभव ला यक्व कयादी धुंकल। आः नियमित ज्याझ्वः ला छिकपिनिगु दँय्‌दनि सम्मेलन लिसे, हजुर। स्वकः ला वर्ष गोष्ठी यायेमाः धकाः धयादिल। व ला दँय्‌दनि। थ्व बाहेक नं आः छुं न्हू ज्याझ्वः याये बिचाः यानाच्वनादिया? आः विराटं चाहिँ नि आःयागु चाहिँ नि मुख्य ध्यान केन्द्रित ला चाहिँ नि छेँ पूवंकेगु हे लि हे लगे जुयाच्वंगु दु। आः छगू भ्रम वःगु छु दु धाःसा चाहिँ थ्व सरकारं धिबा बियाः दंगु धइगु पति भ्रम नं दु का। तर आः प्रदेश सरकार, बागमती प्रदेश सरकार भवन तथा शहरी विकास कार्यालयं ब्यूगु धइगु चाहिँ नि 10 लाख खः। आः 10 लाख हे नं वय्कःपिन्सं 8,94,000 ति धिबा चाहिँ नि झीत ब्यूगु दु। आः उकिं बाहेकं चाहिँ नि मेगु धइगु झी नेपाल भाषा, नेवाः जाति, विराटयात चाहिँ नि छगू मतिना याइपिन्सं हे ग्वाहालि यानाः व छेँ तयार जुयाच्वंगु दु। पिनेयागु ज्या लगभग पूवन। आः दुनेयागु फिनिसिङ भतिचा बाकी दनि। व पूवंकेगु ज्या हे चाहिँ नि आः थौंकन्हय् लगे जुयाच्वनागु दु। उकिं बाहेकं चाहिँ व ख्वपयागु खलः पुचःत विराट जक सक्रिय जुयाः मगाः, मेमेगु खलः पुचःयात नं चाहिँ नि नाप नाप यंकेमाः धइगु पति छगू वाःचाय्‌काः झीसं झीगु निंतिं झी धइगु छगू सञ्जाल थें दय्‌कागु दु। आः व सञ्जालय् चाहिँ ख्वपया खलः पुचःत, जम्मा च्यागू खलः पुचः उकी दुथ्यानाच्वंगु दु। आः कोरोनाया टाइमय् चाहिँ भतिचा चाहिँ झीसं जुम मार्फतं ज्या चाहिँ नि जुयाच्वंगु, व झीगु निंतिं झी धइगु अछि। आः चाहिँ न्ह्याम्हस्यां, न्ह्यागु संस्थां ग्वाहालि याःसां, छु ज्याझ्वः याःसां, उकी चाहिँ नि न्याम्ह च्याम्ह, न्याम्ह च्याम्ह गुलि फु उलि वनाबीगु धइगु पति खँ जुयाच्वंगु दु। नापं छकः चाहिँ झीसं छगू ज्याझ्वः व मेगु ज्याझ्वः थवं थःखय् मल्वाइगु याना दु नि, तालिका छगू दय्‌का दु नि। थ्व इलय् चाहिँ नि थ्व संस्थां ज्या याः, उ इलय् उ संस्थां ज्या याः धइगु तालिका दय्‌काः नं न्ह्यज्याःगु कुतः चाहिँ जुयाच्वंगु दु। आः छगू निगू ज्याझ्वः उकथं नं जुयाच्वंगु दु। अले व बाहेकं चाहिँ विशेष यानाः चाहिँ कार्यतालिका दय्‌का दु नि। निलाय् छगू, जिं न्हाचः नं धया, निलाय् छगू ज्याझ्वः जुइगु हिसाबय् अप्वः ज्याझ्वः नं याये मज्यू जुयाच्वन। छाय्‌धाःसा ज्यासना पुचःयापिं पासापिं अप्वः थःथःगु लजगाय् झायेमाःपिं। आः व छगू बोझया हिसाबं चाहिँ नि ज्या जुल धाःसा कन्हय् ज्यासना पुचलय् च्वने मखुत धइदिया नं छगू चिन्ता चाहिँ दु। उकिं थ्व व्यावहारिक हिसाबं चाहिँ नि गुकथं अःपु, उकथं वनेमाः धइगु हिसाबं ज्या यानाच्वनागु चाहिँ दु। हजुर। अथे छिकपिं ला साहित्यकारपिनि छेँय् छेँय् झायाः नं ला वय्‌कःपिन्त नं हःपाः बियादीगु ला ज्या यानाच्वनादीगु दु। थ्वयापति छुं अनुभव नं सेयर यानादी। मतलब आः चाहिँ विराटं छगू अनुभव याःगु खँ छु धाःसा साहित्यिक खँ जक ल्हानां मजिल। साहित्यिक खँया नापनापं, साहित्यिक ज्याया नापनापं, मतलब चाहिँ सामाजिक हिसाबं नं भचा चाहिँ नि सक्रिय जुइमाःगु खः ला धइगु पति सोच विकास यानाच्वनागु दु। अथे जुयाः चाहिँ विशेष यानाः थौंकन्हय् धइगु थ्व 60 दँ पुले धुंपिं, 70 दँ पुले धुंपिं मनूतय् दकलय् समस्या धइगु हे झी थ्व सामाजिकीकरणया समस्या, छेँसं च्वनेमालीगु, सुं नापलाये मखनीगु, थःगु चाहिँ शरीर बमलाना वनीगु अवस्थात, थ्व वइगु इलय् दुनि वनाः छकः चाहिँ खँ ल्हायेमाः। वय्कःपिं नाप चाहिँ इलय् ब्यलय् छकलन्नं फुक्कं वनेगु स्वयाः इलय् ब्यलय् छम्ह निम्ह, छम्ह निम्ह वनासां, घौपलक जूसां वय्कःपिं नाप चाहिँ खँ ल्हायेगुपट्टि ज्या यात धाःसा वय्कःपिनि जिमि पासापिं दु, वइपिं दु धइगुपट्टि। अन साहित्यिक ज्याखँ खँ ल्हाये खँ ल्हाये नं दइ। अज्याःगुपट्टि अवस्था नं वइ धइगु हिसाबं, विशेष यानाः म्ह मफय्काच्वंपिं साहित्यकारपिन्थाय् जुल। अले आः झी पिहां झाये मफय्कं ज्याथ जूपिं साहित्यकारपिन्थाय् आः जिमिसं इलय् ब्यलय् वनाः साहित्यिक खँ ल्हायेगु, नाप नापं चाहिँ छेँ दनाच्वनागु खँ नं ल्हायेगु। आः वय्कःपिन्सं कम से कम अन क्वथाय् च्वना जूसां, ए, छेँ दनाच्वँ, थथे दां मगातं, थथे ग्वाहालि या धकाः चाहिँ थः समकालीनपिन्त धइबलय् दां चाहिँ वयाच्वंगु दु नि। व ज्या नं ला वय्कःपिन्सं यानाच्वंगु दु नि। थुकथं सामाजिक हिसाबं नं वनेमाः धइगुपट्टि खँ त वाःचाय्काः आः गुबलें गन, गुबलें गन वनाच्वनागु दु। व छगू नं सुरु यानागु दु। हजुर, थ्व नं छगू बांलाःगु हे समाजीकरणया ज्याखँ ला जुइ जुल। हजुर। आः थ्व बाहेक छिगु चाहिँ धायेमानिगु लिपा लाक्क छुं दु, छुं दु? विशेष यानाः थौंकन्हय् याःगु थुगु ग्लोबलाइजेसनया अवस्था खनी। उकिं यानाः चाहिँ झी भाषा, साहित्य, जाति धइगुपट्टि खँ भचा संकटय् लाः वनाच्वंगु अनुभव जुयाच्वंगु दु। व संकटय् लाः वनाच्वंगु अनुभव धइगु छु धाःसा न्हू पुस्ता थुकी गुलि झीसं सालेमाःगु खः, उलि साले मफयाच्वंगु दु। नापं आः न्हू पुस्ता थः कमय् यायेगुपट्टि लँय् दुनि, व प्रतिस्पर्धात्मक समाज वल नि। आः उकी जुजुं लिमलानाच्वंगु अवस्था नं खः। अथे जूगुलिं चाहिँ थ्व हे यायेमाः, व हे यायेमाः धकाः चाहिँ झीसं भचा चाहिँ प्रेसर यात धाःसा, न्हू पुस्तात झीसं सत्तिके फइ मखु। अथे जुयाः चाहिँ नि सुनां ग्वःगु ज्या याये फइ, सुनां गुकथं योगदान याये फइ, व योगदानयात कःघानाः न्ह्यःने वनेगु वातावरण लकस दय्काः झी न्ह्यःने वन धाःसा, भाषा, साहित्य, जातिया खँयात झीसं न्ह्यःने यंकाः नं दुने तये फइ धइगुपट्टि पाखे सकलें खलः पुचःपिन्सं भतिचा चाहिँ नि ध्यान तयेमाला धइगुपट्टि जुयाच्वंगु दु। अथे उकिया नापं चाहिँ नि गु बजारीकरणया न्हाचःयागु खँ ल्हाना नि। आः उकित चाहिँ नि छगू अभियानया रूपय् न्ह्यःने यंकेत छकः झी अस्तित्व दयाच्वंगु स्वनिगः दुने च्वंगु, आःयात स्वनिगः दुने च्वंगुपट्टि संघ संस्थाया प्रतिनिधित च्वनाः छकः खँ ल्हायेमाःगु आवश्यकता नं वाःचाय्काच्वनागु दु। थुकथं हे झीसं झीगु म्हसीका ल्यंका तयेया निंतिं मंकाः कुतः याये मफुत धाःसा झीत चाहिँ नि संकट वइच्वंगु, झीसं वाःचाय्काच्वनागु खः। व संकट ज्यंकेत भचा थाकुइ। अथे जुयाः सकलें खलः पुचःपिन्सं छु छु ख्यलय् ज्या यानाच्वंगु खः, व व ख्यलय् ज्या यायां वनेमाः, व ज्यायात ताःलाकेया निंतिं सहलह ब्याका वनेमाः धइगुपट्टि जितः चाहिँ नि महसुस जुयाच्वंगु दु। थुकी चाहिँ नि गथे कि आः छुं खलः पुचः सक्रिय जुल कि सकतां व हे खलः पुचः यायेमाः धइगुपट्टि खँ मखु। छगू खलः पुचः साहित्यया ज्या यात धाःसा मेगु खलः पुचः संस्कृतिया, तजिलजिया ज्या याये ज्यू, मेगु खलः पुचः सफू पिथनेगु ज्या याये ज्यू, मेगु खलः पुचः झीगु अधिकारया निंतिं झी हाहां वनेमाः धइगु ज्या याये ज्यू। थुकथं चाहिँ नि ज्या ब्वथला याः वन धाःसा अःपुक हे झीगु भाषा संस्कृति म्वाका तये फइ। राज्य पक्षं झीसं कायेमाःगुपट्टिगु अधिकारया खँ खनी, व अधिकार त काये फइ। आःयागु चिन्ता धइगु ला चाहिँ बागमती प्रदेशं झीगु नेपाल भाषा व तामाङ भाषायात प्रादेशिक भाषाया रूपय् जुइगु लगभग पक्का जुइ धुंकल। तर व जक बियां चाहिँ नि उकित चाहिँ नि छगू निवेदन हे झी नेपाल भाषां च्वइपिं मनूत धाःसा छु याये? आः थ्व आन्दोलनया उपलब्धि ला व जुल, तर आन्दोलनया उपलब्धि जगेर्ना यानाः झीपाखें हे मजुइ अवस्था वल धाःसा छगू जागरणया अभियानयात न्ह्यःने यंकेया निंतिं नं झी सक्रिय जुयाच्वनेमाःगु अवस्था वःगु दु धइगु चाहिँ नि जितः ताः। महेन्द्र गोपालजु, थन तक झाल, म्वंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय्। हजुर, ज्यू, थःगु नुगः खँ तयेगु ह्वःताः बियादिल, उकिया निंतिं नेपाल मण्डल टेलिभिजन व छित व पासापिन्त सकसिनं जिमिपाखें सुभाय्। हजुर। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस विराट नेपाल भाषा साहित्य गुथिं यानावयाच्वंगु न्हून्हूगु ज्याखँयात कयाः नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु लिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।